नमस्ते प्रणाम, आप सबके फिर से स्वागत बा भोजपुरी प्लस में। आज लेके आयल बानी भोजपुरी के साल 2024 के लगभग सबसे अलग और सबसे नया कॉन्सेप्ट पर बनल फिल्म राजा राम के टीज़र के रिव्यू, जो कि सारे गामा हम भोजपुरी पर आज सुबह रिलीज़ हो चुकल बा। जो ना के डायरेक्टर और प्रोड्यूसर में नाम बा पराग पाटिल जी के, और प्रोड्यूसर में सहकर्ता बाड़े आर प्रिंस जी। और ई फिल्म के जो न टीज़र रिलीज भइल बा, एमे खेसारी लाल यादव जी के जो न राम अवतार बा और जो न राजा के रूप बा, उ देख के आप लोगन के विश्वास ना होई कि एगो भोजपुरी फिल्म के टीज़र बा। बहुत ही शानदार तरीका से ई 50 सेकंड के टीज़र काटल गयल बा, जोना में सीन जोन की श्री राम प्रभु के दिखावल गयल बा। बहुत ही अद्भुत तरीका से फिल्मावल गयल बा, जोन VFX वगैरह के इस्तेमाल कयल गयल बा, CGI के इस्तेमाल कयल गयल बा। बहुत ही अद्भुत बा। एकरा अलावा दूसरा पहलू जोन बा, जोना में खेसारी लाल यादव जी राजा रूप से अवतरित बाड़े आज के युग में, उहो सीन आप लोगन के बहुत ही ज़्यादा पसंद आई। बस उम्मीद इहे करतानी कि ई फिल्म के स्टोरी पर सबसे शानदार वर्क कयल गयल होके, कहे से कि फिल्म के मेन जान जोन रहेली उ कहानी ही रहेली। और ई फिल्म के जोन लेखक बाड़े उ बाड़े अरविंद तिवारी जी। तो उनका से उम्मीद बा कि अपना कलम से उ प्रभु श्री राम के बारे में और आज के जोन ई कॉम्बिनेशन बना के फिल्म बन रहा बा राजा राम, कुछ नया लेके आई हैं और स्टोरी बहुत ही दमदार हुई। बाकी भोजपुरी फिल्म के जैसन ए में 1990 वाला कॉन्सेप्ट से बनल फिल्म ना हुई। तो आप लोगन के टीज़र कैसा लागल कमेंट बॉक्स में ज़रूर बताएं। फिल्म के टीज़र हमें बहुत ही ज़्यादा पसंद आयल बा और बहुत ज़्यादा उम्मीद भी जाग चुकल बा ऐसे, लेकिन ट्रेलर जब आई और ओकरा बाद फिल्म जब आई तब पता चली कि फिल्म कितना पानी में बा, कि का ई फिल्म एगो नया कीर्तिमान रची भोजपुरी में, या फिर आदि पुरुष जैसन एगो डिजास्टर फिल्म बन के साबित हुई। बस उम्मीद यह बा कि श्री राम के जोन कैरेक्टर बा ओ पर कोनो भी ऐसन गलत चीज़ ना कल गए होके जोना से उनकर जोन भक्त बाड़े उ सबके आस्था के ठेस पहुँचे। तो आप लोगन के अगर टीज़र पसंद आयल बा, हमारा रिव्यू पसंद आयल बा, तो वीडियो को लाइक करी, ज़्यादा से ज़्यादा शेयर करी। हम मिलम आप लोगन के एगो नया वीडियो में नया खबर के साथ। जय हिंद, जय भोजपुरी, प्रणाम।